अभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राहुल गांधी के अब देश के जेन जेड पर भरोसा हे। ऊ कहलन कि ऊ वोट के रक्षा कर रहलन हे। चुनाव आयोग उनकर आरोप के निराधार बतौलक। बेगूसराय में गृह मंत्री अमित शाह कैलन रैली। अजय द अनटोल्ड स्टोरी आज रिलीज हो रहल हे। ई फिल्म योगी आदित्यनाथ के जिंदगी पर बनल हे। अनंत जोशी जोगी के किराएदार निभालन हे। देश देशांतर मगहिया दलान अपन 225वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। छत्तीसगढ़ के सुकामा में 5 लाख के इनामी महिला नक्सली बुस्की निप्पो के पुलिस कर देलक ढेर। चमोली के नंदा नगर में बदरी फटे से आफत मच गेल, 14 आदमी हो गलन लापता। मोहनिया पॉलिटेक्निक कॉलेज के प्रिंसिपल डॉक्टर अजय के 60,000 रुपया घूस ले पुलिस कैला गिरफ्तार। पाकिस्तान और सऊदी अरब के बीच एगो समझौता होल है, जेकरा तहत दोनों देश में से केकरो पर कोई हमला करत तो दोनों देश पर हमला समझल जाए। फ्रांस में कल राष्ट्रपति के खिलाफ लोग सड़क पर कैलन प्रदर्शन, लाखों लोग होलन शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नेपाली प्रधानमंत्री सुशीला कार्की से फोन पर कैलन बातचीत। रूस में फिर से धरती डोलल है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अभी इंग्लैंड के यात्रा पर हत, वहां भी पीएम मोदी के तारीफ करे से न चुकलन। 20 सितंबर के गया जी आ सकहथन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, ऊ पितृपक्ष मेला में पिंडदान कर सकहत। 17 गो विदेशी सैलानी कल गया जी में कैलन पिंडदान। गया के डीएम शशांक शुभंकर कहलन, 7 दिन के अंदर सभे बूथ के कैल जाए भौतिक सत्यापन। गया जिला के 21 थाना अध्यक्ष के नया जिम्मेवारी सौंपल गेल है। आओ, अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में पाकिस्तान के खिलाफ होयल है कार्रवाई, ओकर मुश्किल बढ़ सका है। नीरज चोपड़ा के प्रदर्शन भाला फेंक में एकदम से फीका रहल, ऊ आठवां पोजीशन पर चल गया। एशिया कप में आज भारत के मुकाबला ओमान से होई। गया जी के केंद्रीय विद्यालय नंबर 1 के छात्र हर्षित कुमार रिले दौड़ में जीतलन है स्वर्ण पदक। चल चले, एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।